डॉक्टर? अरे ट्रैक्टर नहीं रे, ट्रैक्टर नहीं, डॉक्टर, डॉक्टर। डॉक्टर? अरे ट्रैक्टर नहीं रे, ट्रैक्टर नहीं, डॉक्टर। लबर लबर करथे, ते मोला लेगबे कि नहीं लेगबे, ये तुम्हारा काम है। लबर लबर करथे, ते मोला लेगबे कि नहीं लेगबे, ये तुम्हारा काम है। ओकर बटर बटर देखत हे। पूरा संस्कार भुला गे, अतना पढ़ लिख के ते डॉक्टर बन गे, संस्कार भुला गे। तोला कैसे लागत, तेला बता। अच्छा बेटा, का बताऊं बेटा, आँखी के बिरोनी में अब्बड़ पिरात हे बेटा, मोर मुड़ी चुंदी टिप टिप अतना पिरात हे बेटा, मैं नहीं बाँचों अइसा लागत रे, मोर कहीं कर इलाज कर दे बेटा। चुंदी पिरात, चुंदी पिरात, चुंदी पिरात, चुंदी पिरात। जय जोहार संगवारी। प्रीव्यू में तो आप मन वीडियो ला देखे हवा, तो चलो वीडियो ला पूरा देखथन। अउ वीडियो में कतका कॉमेडी हे, तेखर फुल मजा लेथन। तो चलो मैं वीडियो ला चालू करथंव। अरे बेटा, चल मोला डॉक्टर करा लेग, नहीं बाँचों मैं आज, मर जाहूँ। काका, काला, ए बेटा, चल रे। डॉक्टर? अरे ट्रैक्टर नहीं रे, ट्रैक्टर नहीं, डॉक्टर, डॉक्टर कहा बेटा। अरे अंकल, अपन बोले डॉक्टर नहीं बोले, ट्रैक्टर नहीं बोल रहे यार, बाप मारथे का अगर भिड़ू। अच्छा, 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 अच्छा। अरे अंकल, क्या लग रही है अपन को, बता, फिर लेके जाएगा अपन। हाँ बेटा, मोर हालत ढीला है बेटा, भाई का बताऊँ अब मैं। अरे अंकल, क्या लग रही है, क्या लग रही है, बोल रही है फोन है भगवान। अरे लपर लपर करथे, मोला लेगबे कि नहीं लेगबे, ये तुम्हारा काम है। तुम्हारा काम, पहली बता दे मोला। अरे, अरे नहीं अंकल, अपन लेके जा रहे ना अंकल। नहीं, नहीं, अंकल, मरन दे, तहां लेगबे मोला। नहीं, नहीं अंकल, लेके जा रहे ले। ए भगवान, अरे मगर करबे के। हाँ तो चल ले, ठीक है अंकल, अपन गाड़ी लेके आ ले, फिर लेके जाएगा। अबे बाड़ी तले नहीं, घर माटी तले लेगे, भगवान मारी साले। अरे अंकल, गाड़ी लेके अरे, आन तान सुन सुन के हम। ठीक है अंकल, अपन आ रही है, लेकिन मरना मत रे बाप। ए भगवान, नहीं बाँचों मैं आज। ए दे, ए दे। हाँ, तो तबियत पहली ले ठीक लागत हे ना? डॉक्टर। एक ठोका सूजी लगी, कूड़ा में लगी सूजी है, कूड़ा लाने थी, तान एकदम चंगा हो जाबे, फ्रेश मस्त, फिर घूमत घामत रहबे। अरे, ये कौन सा तरीका से नहीं लगा? अच्छा, अच्छा, ठीक है, निकाल। अब ठीक हो जाबे, हैं? बिड़ू इधर आओ, आ गया डॉक्टर के पास। चल बेटा, चल। तो डॉक्टर कह रहा है। भगवान, दादा। अरे डॉक्टर बिड़ू, नमस्ते। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते, आओ, बैठो, बैठो। नमस्ते? कौन नमस्ते बेटा? अरे अंकल, अपन डॉक्टर को बोल रहे नमस्ते करके। हाँ बेटा, सही कहा, बस ते आज जेला होथे तेला जानथे, जेला पिराथे ठीक से समझथे कान, बेटा, कान सही सुन। बोलत हस ते, आओ, आओ, आओ। अरे नहीं अंकल, अपन डॉक्टर को बोल रहे तो नमस्ते करके। अरे आइटम, आइटम कितनी बेटा, देखा, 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 आइटम, अबे भाई, रखा था। ये ले। ते अपन ककल मारे तो रे, फिर तो ऐसे, बड़े बड़े के लिहाज नहीं है। अरे नहीं अंकल, वो आपके सर में ना क्या मक्खी बैठा तो उसको मार लेता अपन। नहीं, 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 नहीं। अच्छा, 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 अच्छा। अच्छा। अरे डॉक्टर साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते कर बेटी, चल नमस्ते कर। अरे अंकल, अपन तो कर लिया रे बाप। साले संस्कार पूरा भुला गए हो तुम ना। देखा तो डॉक्टर तो नमस्ते नहीं कर सका। अरे यार, अरे डॉक्टर साहब नमस्ते क्या होगा? नमस्ते, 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 नमस्ते। काका फिर से नहीं सुनिस। डॉक्टर साहब, ए साहब। अरे नमस्ते कहा डॉक्टर साहब, नमस्ते, जय जोहार। हे भगवान। हाँ, हाँ, नमस्ते तो बोल रहे हो यार। आने मन का साले मन एको संस्कार नहीं सीखे। ओका बटर बटर देखा था। ले डॉक्टर संस्कार भुला के, अतना पढ़ लिख के ते डॉक्टर बन गए, संस्कार भुला गए। बड़े यहाँ भले मरीज जन, वो बात अलग है, लेकिन एक संस्कार, एक नमस्ते करे तो का जाते रे? अरे डॉक्टर बिड़ू माफ कर ना, अपन अंकल थोड़ा सा कान से उसका स्क्रू ढीला हो गया रे बिड़ू, सुनाई नहीं देता इसको। अच्छा, अच्छा, अरे माफ कर देगा का, मैं पाँव पर दे। हाँ, हाँ, पाँव पर आते। हाँ, हाँ, ठीक है, अब खुश रहा। हाँ, तो काका, कैसे लागत है, बता। लइका हागत है? काकर लइका हागत है? अरे, काकर लइका, बाहर में लान के घर में हागत है। वो तोर लइका बस सामान यहाँ लान के हगवात है, घर में नहीं हगवात है। मोला का तो रोग है, मोर तो लइका नहीं होता। तो डौका नहीं तो मैं का करूँ? लेकिन लइका संभाल लेता, डौका नहीं तो का होई? वो दू वाले तो। रिपोर्ट में तोरे ऐसी तैसी तोरे लिख ले। अरे, एकदम मतलब कुछ मत कर, कोई नहीं आया, कोई लइका घर नहीं आया। अच्छा, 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 ऐसे बोल रहे थे, पहले नहीं बोलते थे। अरे, तोला कैसे लागत, तेला बता। अच्छा बेटा, का बताऊं बेटा, वो आँखी के बिरोनी में अब्बड़ पिरात हे बेटा, मोर मुड़ी चुंदी टिप अतना पिरात हे बेटा, मैं नहीं बाँचों अइसा लागत रे, मोर कहीं कर इलाज कर दे बेटा। चुंदी पिरात हे? हाँ, हाँ, हाँ बेटा, आओ, आओ, आओ। अरे काका, काकर चुंदी पिरात हे, काकर बाल इसने पिरात हे, इससे बात करत हस? हाँ बेटा, भात तो खाथों बेटा, बने खाथों, हाँ, हाँ। फिर राम तान सुन रहे, डॉक्टर के दिमाग खराब हो दवाई दे तुम कहते नहीं, तुम्हारा पूरा दिमाग ला खा दी, कहाँ लान तर कहीं में दवाई ला देन देला। हाँ, क्या बेटा? अरे, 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 कहीं नहीं काका, ये दवाई देत ना, तेला खा लेबे। ए दवाई ला सुते के बाद उठे के पहली खा लेबे। अच्छा, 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 मुते के बाद खाना है? अरे, ऐसने नहीं काका। अरे, तो बेटा, एला पहले बता दे, कैसे खाऊं, तेला बता दे दादा। हाँ, हाँ, बतात हूँ। ये दवाई ला पानी के साथ लेना है और ये वाला टॉनिक ला पानी में घोर के। अच्छा, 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 पानी में घोर के खाऊं? हाँ, ठीक है। अरे नहीं काका, ये दवाई ला पानी के साथ लेना है और ये टॉनिक ला पानी में घोर के, पानी के गिलास में दवाई ला डालबे, घोरबे और पीबे एक गिलास, ठीक है? अच्छा, अच्छा, हाँ, ठीक, ठीक। तो बेटा, ला महुआ सन थोड़ा सा ले लो, एको गिलास तो बनी नहीं। अरे यार, तुम्हारा लिख लो, चलो, लिख लो, पूरा दिमाग खराब कर दे। और सुते तो उठा के ले गोते, चल। कोन हे काका? अबे हो, चल तो जाबो घर, चल तो मरी लाश के, चल, चल। अच्छा, चल, चल, चल। पूरा दिमाग खराब करके रख दे, पूरा। डॉक्टर के पूरा दिमाग खराब हो गया। हाँ, ठीक है बेटा, हमन जात हन त। अरे हाँ, ये देख, पहले कतना लागी तेला बता रे, इतना इलाज करे रहते हैं। हाँ, हाँ, 400 रुपया लागी। 700? अरे तो फिर अंदाज सुंदर एक कन के करवाना तेकरे बाद। अरे 400 मोर बाबा, 400, 700 नहीं कहा था मैं। हे भगवान। ये ले, फोन आ गया। हाँ, हेलो। हाँ, डोकरा, सांझ के कुकरी लानबे, खाबो, अब्बड़ दिन हो गे। अरे हाँ, हाँ, ठीक है, जाना तो लानहूँ शाम के। अउ लानबे, भुलाबे मत। यार, दिमाग का उते मत खात रहनी है, पूरे देख, दिमाग खा ऊपर से पूरा। गूगल बने राख, अपने स्वाग लानबे। हाँ, ठीक है, मोर माता, वो लानहूँ, चल, ठीक है, अपना बाप। ये मला का साले बिल बैठे छे, मला का खंगे कथों। तुमन का बैठो? अच्छा, अच्छा, वो पैसा बा। अच्छा, अच्छा, कतना? वो 700 रुपया। 700? अब 700 मैं नहीं दे सकूँ। 500 धरे दे। अरे अंकल, डॉक्टर का दिमाग थोड़ा सटक गया लगता है। वो तो क्या पैसा पकड़ के निकलते हो? डॉक्टर पैसा लेतिस त उल्टा डॉक्टर करा ले पैसा लेके जात हे। अब चलो निकलो, चलो जाओ भाई। हाँ, ठीक है बेटा, हाँ, चल, चल, ठीक है, हाँ। ठीक है, ठीक है, बोल, अच्छा नहीं लग रहा। नमस्ते, नमस्ते। हाँ, चल, ठीक है, निकलो, निकलो। पूरा दिमाग खराब कर दिन, ऐसी तैसी करके रख देते गो। तुम्हारा पैसा का बताऊँ? यार, तुम कर, अरे, तुम रुको रे, भगवान, पैसे मत उतारे, अरे, यार, हमारा दिमाग पूरा मती खराब हो गए। जय जोहार संगवारी, हमन फिर ले आगेन वो लेके देसी हिप हॉप। तो संगवारी हो, हमर वीडियो तो सिरा गे। आप मन ला ये वीडियो कैसे लगिस, अउ ये वीडियो के कौन पार्ट ह सबले ज्यादा मजेदार रहिस, ओला कमेंट करके जरूर बताहू। संगवारी हो, ओरिजिनल वीडियो के कुछ कुछ पार्ट ला ही हमन लिए हन, और ये वीडियो हर हे सीजी की वाइन्स यूट्यूब चैनल के। अगर आप मन ला ये वीडियो ला पूरा देखना है, त वीडियो के ओरिजिनल लिंक ह हमर वीडियो के डिस्क्रिप्शन बॉक्स में मिल जाही। उहाँ ले जाके आप मन ये वीडियो ला पूरा देख सकत हव और सीजी की वाइन्स यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर दहू। अउ अइसने रिएक्शन वीडियो देखे बर मोर चैनल घलो ला सब्सक्राइब करहू, जेकर नाम हवे सीजी रिएक्शन वीडियो। त संगवारी हो, फेर भेंट होबो नवा वीडियो में। जय जोहार, राम राम।